हाँ हेलो, बोला ना। काहे थी का हो रहा है? और सब ठीक है? हाँ, सब ठीक हको। ऐसे बोल रही है, तबीयत खराब है क्या? ना, तबीयत खराब नहीं है, बोलिए ना। कह रहे हैं ने कि दिनवा फोन नहीं उठा रहा है, कहाँ गया है? दिनवा लगा ट्रैक्टर लेकर के जाए थलथुन हड्डी फैक्ट्री दने से लगा ना उठावे थलथुन औ का ऐ तथु बात करा देबो औ का। 5-6 बार कॉल किए हैं से एको बार नहीं उठाया है, जरा आएगा तब बात कराना उससे। ठीक हो, बात कराए वो रखा। भाई विश्वास पे पूरा दुनिया टिका हुआ है, जिस दिन विश्वास टूटता है ना, गहरा से गहरा रिश्ता टूट करके नफरत में बदल जाता है। तुमको पर हमको विश्वास है मेरे दोस्त, दोस्ती तोड़ लेना, रिश्ता तोड़ लेना, लेकिन विश्वास कभी मत तोड़ना। भाई जिस प्रकार से मेरे ऊपर माँ का दूध का कर्ज है, उसी प्रकार से हम दोस्ती का फर्ज निभाएंगे। तुम जाओ, करियर का सवाल है। आज के बाद तुम्हारे घर पर परिवार माता पिता की जिम्मेदारी हमारे ऊपर रहा। हम मरना पसंद करेंगे लेकिन विश्वास तोड़ना पसंद कभी नहीं करेंगे दोस्त। ऐसे करा है बेटा, दिन में सुतल ही तबीयत खराब हो का? ना तबीयत ठीक है बाजी, थोड़ा गाड़िया चलेली से माथवा दर्द देवे लगले, वही से सुतल ही है। ज्यादा माथा दर्द दे रहा तो जो डॉक्टर भाई से दवा वो ले ले। ना उतना दिक्कत ना है। बहन के अबरी फोन कर रहले है, समाज में ना आ रहले, कोची कहता है। हाँ हेलो। कह रहे हैं अभी तुरंत आप आइए हमारे घर। माफ कीजिएगा, हम नहीं आवेंगे घरे। साहब 3-4 बार फोन किए हैं, हम नहीं उठा रहे हैं लाभ से, हम क्या जवाब देंगे? आपका दोस्ती के कसम 5 मिनट के लिए चल आइए, आपसे कुछ बात करना है, फिर चल जाइएगा। ठीक है, 10 मिनट में आते हैं, रखिए। दादा बर्फ वाला आ रहा है। आ रहा है पोता तो का करे, हमरा ही तो पैसा है ही नहीं है, कहाँ से बर्फ खिलावे? दादा मेरे पास पैसा है। अच्छा पैसा रख ले ही। ए बाबू जरा एगो एरा बर्फ दे दे हो। आओ बाबू आओ, कोनो ला बर्फ खाइमी? 10 रुपया वाला दीजिए न दूगो। दूगो का कर रे, एगो खाए ने, बर्फ बड़ी बढ़िया चीज है, तबीयत खराब हो जीता, कल फिर आई तो खाई। आप दीजिए न दूगो, लीजिए 20 रुपया। साला नाय मानते, 4-4 गो खाते एके दिन। एगो आपको लिए ले रहे थे दादा, लीजिए एगो आप खाइए एगो हम खाएंगे। एगो हमरा खातिर ले थनी रे, जुग जुग जी है हमर पोता ला। पूरा दादे पोते बर्फ खा रही है चचा। आज पोतवा अपन पैसा से हमरा बर्फ खिला रहे कि ले खो दादा। पोतवा तोर पार्टनर है ये हो तो खिलाई तो ना हो। बोलिए कौची कह रहे हैं? बोलना कुछ नहीं है, प्लीज जो कुछ भी हुआ माफ कर दीजिएगा, हम हाथ जोड़ते हैं। हम गंगा को गंदा करने चले थे, आप गंगा से भी ज्यादा पवित्र हैं देवता। आओ कोई परीक्षा हमसे लेना है मैडम तो ले लीजिए। हम किसी को नमक खाते हैं तो नमक हरामी नहीं करते हैं मैडम, ये हमारे खून में नहीं है। सर जब पहली बार घर छोड़कर जा रहे थे तो हमसे वादा करवाए थे कि सब कुछ करना लेकिन विश्वास कभी मत तोड़ना। आज उन्हीं विश्वास का परिणाम है मैडम कि सर करोड़ों लाखों की संपत्ति हमारे विश्वास के ऊपर खरीदे हैं। दीना जी जो कुछ भी होलो हम तोरा से हाथ जोड़ करके क्षमा मांग हियो, माफ कर दिया। आज तक तो सब तोरा पर आँख मूंद करके विश्वास कर रहलथुन, लेकिन आज के बाद हमू तोरा पर आँख मूंद करके विश्वास करबो। हमरो कभी कभी डाउट हो जाले दीना जी कि इतना हमर परिवार के सेवा करे हथिन, कुछ छल कपट इनका अंदर जरूर है कि अब कोई लोभ जरूर है, लेकिन तोरा अंदर कोई लोभ छल कपट ना हो दीना जी, क्षमा करिहा हमरा। अगर केकरो हमरा ऊपर अटूट विश्वास है मैडम तो हम छल कपट करके कितना दिन चलबे, जरा तू ही बतावा। अटूट विश्वास करे वाला अंधा आदमी हुआ है मैडम, ओकरा आदमी कुइयां में भी गिरा सकले हे, लेकिन हमर का धर्म कहा है तू ही बतावा। अब मैं कुछ नहीं बोलूँगी, सिर्फ और सिर्फ माफ़ करिएगा। सचमुच में आप विश्वास पात्र हैं, तभी कोई व्यक्ति आप पर इतना आंख मूंद करके विश्वास करता है। मैडम हमारे अंदर कोई छल कपट नहीं है, हम निस्वार्थ भाव से इस परिवार को अपना परिवार मान के सेवा पानी करते हैं, घर का काम धंधा करते हैं। हमको कोई ज़रूरत होता है तो हम साहब से मांग लेते हैं और वो मना भी नहीं करते हैं। आपको तो पता ही है, ये हमको दोनों ट्रैक्टर साहब खरीद करके दिए हैं कि तुम बेरोजगार नहीं रहो, रोजगार करो। आपको तो सब पता है ये है। हमको सब पता है दीना जी, तभी कोई व्यक्ति आपके ऊपर आंख मूंद करके भरोसा करता है, विश्वास करता है। कृपा करके जो कुछ भी हुआ हमको माफ़ कर दीजिएगा दीना जी, हम पैर पड़ती हूँ। ये सब बात साहब को मत बताइएगा। आज के बाद अगर हमरा ऊपर ऐसा शक करवा मैडम तो हम मरना पसंद करवो, लेकिन तोहरा मुंह दिखाना पसंद ना करवो। ये सब मत बोलिए दीना जी, आज के बाद ऐसा गलती नहीं होगा। हम हाथ जोड़ती हूँ आपसे, आप सोच लीजिए कि आपके लिए ये परीक्षा था। हमारा भूल क्षमा कीजिएगा, जाने अनजाने में जो कुछ भी हुआ माफ कीजिएगा दीना जी। आप काहे ला हाथ जोड़ते हैं, हम ही आपसे हाथ जोड़ते हैं मैडम कि आइंदा आप हमारे और साहब के बीच के दोस्ती में कभी शक मत करिएगा। हम मरना पसंद करेंगे लेकिन साहब से गद्दारी करना पसंद नहीं करेंगे मैडम। दीना जी जो कुछ भी हुआ इस सब बात को ख़त्म करिए। साहेब फोन कर रहे थे, आप बात कर लीजिए, का कह रहे थे कि नहीं कह रहे थे। बात कुछ करे, वो तो 3-4 बार फोन किए, हम फोन में नहीं उठाए। अब हमको समझे में नहीं आ रहा है कि का कहें कि ना कहें से। आप बात करिए ना, हम कहेंगे ना। हमरा पर फोन किए थे तो हम कह दिए थे कि दिनवा ट्रैक्टर लेकर के जा रहा है हाडी फैक्ट्री दने, बाद में करिएगा, अभी नहीं उठावेगा। हाँ बोला कौची कहे थला, हम ट्रैक्टर चलावे थली तो ना पता चल धोकड़िया मोबाइल रख ले हलिए। अच्छा ट्रैक्टर चला रहा था, कह रहे ने कि वो खेत वाला का क्या हुआ, बातचीत हुआ उससे? हाँ आज पार्टी से बात हुआ है, 5 लाख रुपये इकट्ठा तय हो गया है। उसका अग्रीमेंट बने ला भेज दिए हैं और कल अग्रीमेंट बन के आता है तो कम से कम उसको 20 लाख रुपया देना है। हाँ अग्रीमेंट करवा करके 20 लाख रुपया उससे दे देना और बाकी बोलना कि 2-3 महीने में हम आपका ज़मीन का रजिस्ट्री ले लेंगे, ठीक है? ठीक है, अग्रीमेंटवा बने दीजिए ना, अग्रीमेंटवा बन जाएगा तो उसको पैसा दे करके अग्रीमेंट करवा लेंगे। ठीक है, इसको जितना जल्दी करवा लेना। और मैडम बोल रही थी कि घर के गेट लगवाने के लिए, तब फर्नीचर वाला से बात किया था जा कर के? नए बात नहीं किए हैं, हम भुला गए थे, जाएंगे उधर तो बात कर लेंगे। सभी गेट लगवाना है। मैडम से पूछ लेना ना एक बार क्या कहती है, उसके बाद फर्नीचर वाला से बात करके हमको बताना, ठीक है? ठीक है, हम फिर बताएंगे पूछ करके, रखिए। ओके। चाय बनाइयो दीना पीबा। नहीं नहीं रहेदा, आज तू हमार मुँहे सुखा देला हल्की। टेंशन से हमार इतना आज माथा दर्द देवे लगलो हलने कि जा करके हम सूत गेलियो घरे, तब फोनवा कैलहा त अलियो। टेंशन के कौन बात हले दीना जी, ई तो अपन पर्सनल मैटर हले, लेकिन आज के बाद हाथ जोड़ियो महादेव कि ऐसन गलती ना करबो जिंदगी में। ठीक हो जाइयो, ट्रैक्टर काने केने चला रहा थे भोरे से, हम फोनो फान भी ना करलिए है। ठीक हो चलियो। शादी से पहले इतना टेंशन ले रहा है दीना जी, तो शादी के बाद कितना टेंशन ले भाजी? शादी से सब पहले ही टेंशन ले ले मैडम, तो शादी के बाद कौन टेंशन रहता है, फिर तो खाली एंजॉय करे लेने रहता है। हाँ ठीक है कहा है, आवे वाली भी खुश नसीबे रहतो। आज बड़ी सवेरे ट्रैक्टर लगा देनी रे, आओ कन्हू ना हले बालू गिरवेला। है 2 टिप गिरावेला ई त गएबे कर ले गोरेलाल भैया लेके वो वाला ट्रैक्टरवा, और कहाँ गेले मलिकवा हो? मलिकवा के माथा दर्द रहलो से घारी सुतल हो जाही ने। कहाँ ही मलिकवा घरे सुतल है, तो मेनका मलिकवा तू ही नहीं हो चनेसर भाई? हम मालिक ही है खाली नाम के हो धनेसर भाई, हमरा का पता है सब के बारे में कैसे कहवा ऐसे। तोरो बेटा के जिंदगी बनाइए दिल को बिनेसर के बेटा की 2-2 ट्रैक्टर के मालिक बन गए ना। दिन रात तो ओकरे घर परिवार के सेवा में लागले रहे तो इतना ही करते हो, मार मार के 3-4 साल होने के लायक के करते यही नहीं करते है। हाँ करे तो करबे कराओ, देखलिए एक दिन ओकर मशीनवा पर खाद गिरावित रहो। खाली खादिए गिरा देखानी सब तो यही करवावा है, धान रोपवाना, धान कटवाना, मजदूर लगवाना, खेत जोतवाना, गेहूँ लगवाना, गेहूँ दमवाना। हालांकि मजदूरवे करा लेकिन करावा यही न हो, बुढ़वा बैठे बैठल कराए कौची, जरा बड़ा कुछ करल को तो करल को, लेकिन यही न करवावा है। करवावा है तो पैसवा वही न दे हो। हाँ हालांकि पैसवा तो देवे करा है, दोनों ट्रैक्टरवा भी वही लेकर के दिल के। बच्चा झूठ काहे बोलिए, हमारे घर से पैसा 1 रुपया ना लगले है। चल तो कराई तो का फ्री कराई, उतना ज्यादा तो तोरा दे दिल को है। हाँ तो हमार बेटा ओकर परिवार खातिर जान भी दिले रहा है, कुछ हुआ एतराज में सारा अपने परिवार नहीं लेकर के दौगा है। और हमारे बेटा के बगौलत ओकर बेटा विदेश में 3 साल से कमाए थे, इहो जान ले सर भाई। हाँ एक दिन देखलियो रतिया में आवे थले से पूछलिए कि कहाँ के नियल रहे, तो बोल बिनेसर चा के तबियत खराब होले से गेलिए हल। अरे तो जेकर नुनवा खैमी सेकर गुनवा गाभिन पर तो हो, तो बैठल कहाँ मिलता। केकरा गौजी होलो जी दीना डॉक्टर साहब के ले जाई था है? हमरा ही नाय केरो कुछ होले भौजी, बिनेसर चा के तबियत खराब है, ओकरे ला डॉक्टर साहब के ले जाई थी। मलिकवा घारी हथु जी? हाँ घारी हथुन। काहेला डॉक्टर साहेब? काहेला बकरिया के सुइया दवाइया कराइला से 1 रुपया देला नहीं जी, भुला गेला। मार सुइया दवाइया कैला से बकरिया मार गेलो की पैसा कोची खोजा हा। सुन ला देना भाई, इसलिए हम बकरी पठरू की लाई ना कर रही है, मार गले ते हमर भागे, बकरिया बाजी तोल तो हमरा दे देता जी। अच्छा दे दो डॉक्टर साहेब, कहे लगी अकबा कही था 150 रुपया न कहला हाल। आप जे भी होते से लिखल नहीं होता है। चला दीना जी कह दिया हम लिखवा के। तब बकरिया पठरुआ के यही दवाई से इलाज कर दे है डॉक्टर साहेब कि ओकरा ला दूसर दवाई रखा है? आ दूध सब एकरे से लगा दिए कि बकरिया पठरुआ के लैट्रिन के दवाई दूसर आवा है और आदमियन के दूसर आवा है। डॉक्टर साहब बकरिया के इलाजवा कैलथुन से पैसा मांगे थलथुन, दे दिया है। दे तेरा बहन के बकरिया तो बचले है ये न, तो पैसा कौची के दिए। कहलिए ना तो कहा है कि मार गेलो से बात जीतल तो हमरा बकरिया दे देता है हाल। से काल तू कने गेल थी? दिनवा बुला के ले जाई थलथिन का तो बिनेसर बाजी के तबियत खराब है से। दिनवा बोले ले जाई था, कल भैंस मारा के मेहरवा के देखलिए ऐसे खेतवे खेतवे आवे था, लेकिन कहाँ गेला है? गेलो होत अपन खेत देखे, आओ कहाँ गेलो होत? बहन के जघार से नहीं निकले से खेत देखे गेलो होत, अब एने एकर खेतवा जे ने खेत देखे गेला हाल ऐसे दी आवे थले। गेलो होत कहीं, तू काहेला बड़ा ध्यान देले रहा ओकरा पर, कोई बात है का? दूध बही के हम काहेला ध्यान देले रहबे, दिनवा ध्यान देले है ये है। बार बार कहा कि पेटवा दर्द होवा हो भैया, ना होवा हो तो बढ़िया डॉक्टर से देखा ला। फोन करके बाबू के पापा भी कहे थलथिन मम्मी कि एगो अल्ट्रासाउंड करवा करके देखेला। तो हानिये डॉक्टर बन जाही, डॉक्टर साहब देखे थी इनका दिमाग ना है, कोची कहा डॉक्टर साहब करवा दिया है। अच्छा दर्द तुहार खास कहाँ पर ही दे हो से बतावा। देखा डॉक्टर साहब एती एती एकदम एती पर ही दर्द ये रहा है, एकदम लगा है कि छुड़ानियन पेला है। आई छुड़ा पेला है, खाए में बजावा ही रातिया बैगन के सब्जी बन रहा है, बड़की से चटकार चटकार खाल के हम माना करे थी, और घर का छुड़ा पेला है तो पेलबे करता। Oh no! जे जी पर बतावे था तू ने ओती पर अपेंडिक्स रहा है जी, अब अल्ट्रासाउंड कराही से न पता चल तो कि का है से, हमानी तो अनथाही ढेला मारा ही हो। अल्ट्रासाउंड एगो ले जा करके करवा दा दीना जी, रोज रोज ऐसे करा हथिन से ठीक ना लगा है। आधा तेरी के ठीक ना हो जीता है, लगा है कि ऐसे बना ले है कि गैस में बना लेता है तो चेक करके दवाई देगा ना पापा। ए हो तू पेन ओढ़ के तैयार हो, चल दिखा दे, चल केरा ही दिखा दिए डॉक्टर साहब। ओह नो! जनरल फिजिशियन में नीरा सर तो बढ़िया हथुन, पर दिखा दे एपिकोलनिया में। अच्छा डॉक्टर नीरज कुमार एपिकोलनिया में बैठा थी डॉक्टर साहब। हाँ हाँ एपिकोलनिया में घुसवा ने तो 2 गली छोड़ के तीसरा गली में जहाँ न पर ही बोर्ड लगल हो। Oh no! ई करना हो गले गे, ओने काल की दांतवा दर्द देहो, दांतवा दर्द देहो, और दांतवा कबड़वाइल के तावरी काहे पेटवा दर्द देहो। का करवा हमवा, शरीरवा के रो हाथ में है। हाथ में ना है तो अपनो शरीरवा का परहेज करते न गए। जहिया पुड़िया खा लेल से रात भर सबके जगैल के और राते बैगनिया के सब्जिया खा लेल से देखी घड़ी कैसे हो कर रहले, नहीं पचाए तो खाए काहेला। खीसवा वाला हाल करा है बुढ़रवा कि शेरवा बीमार पड़ले हल ते हिरनिया गलवा चाटा हलाय। अभी समय घूरल हो तोर, जितना बोले ला हो से बोल ले। तो चुपचाप रहा ना पापा, काहे ला भूख रहे है? आप भी चुप रहिए ना मम्मी, इनको तबीयत खराब है तो काहे ला भूखा रहे हैं? चल चल ने बैठने गलिया पर। दीना जी जो डॉक्टर साहब जांच लिखेंगे ना सब करवा दीजिएगा और जितना पैसा लगेगा हमको फोन करिएगा, हम भेज देंगे। ठीक हो, फोन करवो। बैठ चचा। हेलो, का समाचार है? का समाचार रहेगा, पापा के फिर पेट दर्द दे रहा था, से दीना जी के भेजे हैं गया दिखाने के लिए। ज्यादा दिक्कत है का? दिक्कत ज्यादा नहीं था, अपने से गाड़ी पर बैठ के गए हैं, जांच हो जाएगा तो ठीक न रहेगा। ना वो तो ठीक है, जांच हो जाएगा तो बढ़िया रहेगा। ठीक है, करते हैं दीना पर फोन। ओकरो ध्यान हिये लगल रहा है, फोन कैलको ना बड़की। दिन भर तो करते रहा थी मेवा, चला ना खाना उना खा लिया ताजी है। ना जाए थी खेत देने बेटी, खाना खैले जाओ। खैनी से पचले ना और खल में ही तो ज्यादा हो जीता है। ना दीदी भूख लगा रहा तो खैतियल ना, का दूसर के घर वहाँ। दिन में तो आवा हथुन भूख लग रहा है तो अपने से लेकर के खा ले हथुन, केरो से मांगो न कर हथुन। जारिये गो से बेटी आज का ना या दीदिया जाना ना हथी, हिये माटी के घर हले, दोनों पढ़ा हलथी, सुता हलथी, खा हलथी। दोनों जारियो गो से यार हलथिन गे, साथे सुता थुआ, साथे खाता थुआ, साथे दोनों पढ़े जीता थुआ, और दोनों दो जगह हो गल थी तो काने कैसे मन लगा है। दोनों दो जगह कौची हो गेलथिन, अभी तो फोनवा से दिन रात दोनों बात करते रहा थिन, बिना बात के ले रहा थिन एको दिन। ता दिनवा का शादिया करबी साल सब बेटिया बासिया गेलथिन तो इन साल पुतोहिया ढुका ले। इन साल ना अगला साल करबे दीदी, करबे नहीं तो करते के, बेटियन कराल थी से बासिए गेल थी। आई मैया कैसन यार हलथिन, एगो शादी ब्याह करके बाल बच्चेदार हो गेलथिन, एगो कुमारे हथी। तई पेट पिछुआ बेटा ने हलो मैया, तीनों बेटिया ने एकरा से बड़ा ने हलथी, ओ खानिए के न बियाहे में रह गेलिया। अब तक एकरो बियाह शादी कर देती तो बाल बच्चेदार ना हो जीते हल। शांति दीदी और दौलती दीदी के चिन्ह हियो मैवा, और बड़की दीदी के नहीं चिन्ह हियो, लगा हिया कहनो आइबो न करहथु। उ हिया रहबे न कर बेटी, तब आइता कोची उ पहुनवा रखा थी, ओहे बंगलौर में ओहे कमा हथी, सब बाले बच्चे रहा हथी। ओही तो कहियो मैवा कि बड़की दीदी के नहीं चिन्हियो। चला न मैवा दाल भात बनाइले हियो, खा ली है जी है। नहीं नहीं बेटी, हम जाए थी मिशन पर, हमरा काम है, भूख लगा रहा था तो हम खा लेती हन। देखा एगो हमर सास हथिन, अभी तक मुँह में धो रहल थिन, कखनी खैबा हा? हम खाइबे ना, तू खाए ने। हाँ बोली ने, गड़िया चलावे थली सो पता ना चल रहा कोची कहा। का रहे पापा कैसन है? ठीक है, दिखाया डॉक्टर साहब से? अभी तो नंबर लगावे के लिए है, 50 नंबर पर है, बोलालती है कि 2 बजे के बाद देखेंगे। ठीक है, बढ़िया से दिखा देना। पैसा वैसा लेकर के गया है? हाँ पैसा है, हम दिखा देंगे, टेंशन मत लीजिए। ठीक है तो रखते हैं, बढ़िया से दिखा देना। और कुछ कहना है? कहना तो है, छोड़ी हटाइए ने, बाद में कहेंगे, रखिए। बोलो बोलो ने, बाद में कौची कहेगा, फिर हम चल जाएंगे ड्यूटी। कह रहे थे कि एगो नया स्कॉर्पियो बिक रहा है, लेवे ले सोच रहे थे, ले ले। गाड़ी बढ़िया है तो ले लो, ऐसे भी तो लेना है नहीं यार, पर परिवार के घुराने फिराने में बड़ी दिक्कत होता है। पैसा है तुम्हारे पास? 2 साल के चलल गाड़ी है, 10 लाख रुपया मांग रहे है, 5 लाख रुपया है हमरा भिरी। अरे पसंद हो तो ले लेने, 5 लाख रुपया हाँ भेज देते हैं। ओने जमीनवा वाला के भी देवेला न हो, तोहरा दिक्कत हो जीते ने। अरे कोई दिक्कत नहीं होगा, यहाँ बहुत सारा दोस्त है, सबसे 1-1 लाख रुपया मांगेंगे तुरंत दे देगा। ठीक है, विशेष रात में बात करेंगे, रखिए। ई हाय हाय देखी तो निर्बासा निर्बासी एकरा बेटा के ओटा दिए घासियो गड़ाल थिए कैसे गोमा हड़ करके धार देल थिए देखतियो तो पचौनिया गाड़ देतियो गे पचौनिया भोगारवा रख ले तो हमरे रख ले गे राड़ीन। हमानी के देख करके गौरी नहीं दम है, हमनी तोर घास ना गढ़ालियो, सुन ला जरा। तोहानी नहीं गड़लाई तो के गाड़ के गे निर्बांसा वाली आकर के देखी तो गोहमा अड़ल है कि नहीं अड़ल है। तोहानी ही जब परी गड़हल के आके दूसरा कोई पैंचा लड़ाई लेवे के मन हो का तोरा देखला है हमनी के फालतू ना बोला। हम पैसा लड़ा लेती गे फेंकनाक नानी आकर के देखी न गोहमा अड़ल है कि नहीं अड़ल है से घोघरवा पोसले हमरे लगे निर्बासा निर्बासी। आएंगे बेट मारी रा छटावनी हड़ल हो तो हमनिया हार दिलियो गे आइलियो ना त हसुया से आखिया फोड़ दो निर्बांसी। आएंगे बूटिया कहा कि तोर आखिया फोड़ दो रुक तो तोर पचौनिया गार दियो। हाँ हाँ तू अब भी नटी तोर कुल गर्मिया झाड़ दे तू भागिए ना। काहेला हे काहेला कहीं जा करके देखी तो घासियो गढ़ल थुए आ ऊपर से गोहमो गांडल थुए आ काहे तो भतर मारिन के मिचाई लगा है। oh, no. मिचाई हमानी के लगल है के भतर मारी कि तोरा लगल हो देखला ही हमानी के। ए बोलमा लावर लावर चला कर आई ना सोना ढनकाल दूसरे भरोसे जानवर पोसले ही आए। काले बानिया आजे सेट हो गेला बाजी हमनी के कोई रोजी रावा ना है और सब बाबन बिगवा तोरे हो। अरे मातवर ही तो काले दूसरे में चलती हैं ढालकर क्यों जाती है बात करें तो नहीं बोलता अब बोला ही लावर लावर। oh, no. तोहर हमन कोची बिगाड़ दलिए बाजी जब फालतू के बोले रहला है देखला है हमनी के सबूती देवा है। चल जो यहाँ से मुँह फारा ना देखती हो तो 5 बजे लाठी मारती हो छोड़ देती हो हाल चल चल चोरनिया से सुनाई के सब यही काम में आए। काउची करे था भाऊजी बिनेसर भैया घर ही हाँ घरे ना हथुन जी काहेला बड़ी दिन पहला बैठन है। कुछ काम हलै ओकरा से कहाँ गेले हे? उनकर तबियत खराब हलो सो गया लेकर के गेले दिन मकान कखनी अतथू कौची काम हलो? काम ओकरे से है भाऊजी तोरा कौची कहिया तोरा से होवाई लायक रहते तब ने। oh, no. आप काय न कखनी अतथू एकदम दहिया छोड़ले जाता जी पहले से ज्यादा झोल फटनिया लगे लगला चार चार के पूथू अथू ना दे अथू खाला। खाए ला तो देवे कर हथुन भाऊजी ऊपर से चार गो खोचर दे दे हथुन त का देहिया में खून होवा सब तो पानी हो जाहा। oh, no. ला बढ़िया टाइम से अला देखा ये गेल थू। ले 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 जो दवाइया रख दे हाँ घरवा में आओ कारा भाई आज ने आना हो का समाचार हा? सब ठीक है हो भैया तबीयत खराब होल हला डॉक्टर ही देखावे गे नहाल। हाँ तबीयते खराब हला वही गया देखावे के लियो हाल। सब जांच उच हो गई दीना जी कुछ रोग कबर ले का? oh, no. ना एको रोग कबर ले खून जांच होले पेशाब जांच होले अल्ट्रासाउंड होला खाली का इसको गैस बनता है। त दावा हुआ ना दिया जी? दिल के ना 10 दिन के दावा दिल के इका रख दिलिए का दिया है। कौची कहाला से कहा न जी अब अलथुन ता कहाला कि उनके से कहवे तोरा से ना हो आइला काम हो। कौची काहे लाले कारा भाई बोला? कहे थी कि महिला छौड़ा घरवा धा लेते हो तो वही 50,000 रुपया सूद पर खोज रहे है कि केकरो घर से मिल जीते हाल। हाँ तो दे दे ही ने दे दे तो तोरा सूधे माले जोड़ जाड़ करके हो। oh, no. ताहा मालिक ही है कारा भाई हमरा भी पैसा रहा है। अरे मान ले बेटवा भेज के हो कि जो भी ने सर चाही पूछ के आ ओकरा ही पैसा होता। oh, no. आदा तेरी के हम कहा ये कोची सुना ही कोची जैसे पैसा कौड़ी के हम मालिक ना ही आ सब वो खानी हाथू कारा धारा हाथू हम तो खानी खा लो खानी से मांगा ही हो। oh, no. कौची कहा है हो? कहा है माझला बेटवा भेज को है 50,000 रुपया मांगे थे का तो घर ढाले थे से सूद पर। तहिया बिनेसर चा सूद वाला बैंक खोल है हो कारा चा जे नहीं है आज तक केरो सूद पर पैसा देवे देखनी है। त जेरा भीरी पैसवा रहा है ओरे भीरी ने आदमी मुँह छाने आवा है बाबू, दूसरा भीरी आओ नहीं चल गेलियै। त तू कैसे देख लेनी कि बिनेसर चा भीरी बोला से पैसा रखल है, चश्मावा से दिखाई दे हाव? हमरा भीरी नाय हो कारा भाई, हाय गे हाय ते दे दे 50,000 सूदिया देवे ला कह रहा कैले है बेचारा, एकरो कामा निकाल जीता है। हट पैसा उसा ना है ई कुछ जानता है हम नहीं जाना है, जो करा चा जो पैसा उसा ना है दूसरा ही जाके ले लिया। अब नहीं कहते त का जोर जबरदस्ती है बाबू, केकरो घरवा में से निकाल लेबै जे हमरा खा खेट रहना है। अच्छा जो ने घरे जो नहीं हो कहा तो दिल का। 50,000 कोची इसे 2-4 हजार देवे लायक ना आथी, ले आथी से जल्दी दे आथी, ऐसी डांट के भगैलिया। डॉक्टर वहीं गनी त कोची कहल के रे, कौन रोग कवर बुढ़ाठवा के? कोई रोग ना कवर ले गे, तोरे बतिया सही होलो, कहल के खाली गैस से पेट दर्द देता है, खा लेता है अचर पचर। हम गलत कहलिए बाबू, खाए के अटकर ना है एकरा, खाली पैसा लगावा है। पैसवा लग रहा से तू ही लगा रहा चंद्रा के नानी, कमाई 1 रुपया अपने हाड़िया भर खाई से न कहीं हमरे पर नजरिया रहा हा। अब अपने में तोहनी ना लड़ा, चुपचाप रहा। ए माँ चला तू घरे। हाँ सही कहला, ये सब ऐसी करते करते जिदा जिदी कर लेता तू। ए चाची जो घरे, ए चाचा तू भी कुछ ना बोला। हम काहे ले बोलवे साला, जा जो नहीं तो नहीं फालतू का हमरा भूख आवा, ऐसे हमार तबीयत खराब है। अब आए हो चनेसर भाई, तोरा कितना पैसा है गर्मी हो गलो हो, काले बनिया आजे सेट हो गए ऐसे ना तू बताओ। हमरा ही ज्यादा पैसा हो गले से का सबके मारले चलती आई, पूछने नहीं पुतोहिया के काहे ले बोलले से, वही लगी नहीं तू आई है। मेहरारुअन अपने में लड़ाई थलथी, चल भाई लड़ाई थलथी, लेकिन तू काहे बीचवा में बोलेगा नहीं हल्का तो कानी के मारो 5 लाठी, तोरे पैसा के ज्यादा गर्मी हो गले, तोरे यहाँ दूसर के गाड़ झाड़ के हम पैसा कमाल चलैये, तोने दोनों बापे पुते तो दूसर के गाड़ झाड़ ले चले हो, आप कहीं के बड़का हम मातवर हियै। मातवर हमानी ना है तो हानिये हम मातवर, सब मिल के बाले बच्चे दुआरिया पर लड़ेला, मर्दन हमानी बाले बच्चे की मातवर नहीं तो ऐसी का तो कहानी कि दूसरे के भरोसे जानवर पोस लेंगे, तो हमारी गरीब ही तो कोची हमानी के भात रोटी चले ले बाल बच्चा के, कि तोरा ही खाए आवा कि तोरा ही कटोरा छाने आवा। हाँ भाई ज्यादा पैसा हो गलो ना तो लहरा के ताप जो धान बढ़ा ले तो बढ़ा ले, लेकिन मान मत बढ़ाओ ना तो हम शांत भी करे जाना, यही सुन ले जरा। तो यही तो जर्जरी पूरा गांव घर के कि फलानवा बेटा कैसे आगे बढ़े थे, कैसे आगे बढ़े थे, का केरोही चोरी कैले चला है, केरोही डकैती कैले चला है, तो हानि कमाई से का हो जाओ, का कमाई से भूसा हो जा। कमाई था नहीं तो जरा संजोग के रख, उगतो नहीं जाते, नहीं तो भूसा होई तो भूसा का तो कहने चनेसरा के ने हाव कौची तो हानि के सब 52 बीघा तोरे हाव, अतरा में देखनल भातरा से हो दत खिसरा से वाला हिसाब कर तू। ए धनेसर चा कौची होलो तो हानि के जे हमर दुआरी पर हल्ला करना है हो? कौची होला जाके पूछी ना मैया बापा के, घास गाल को कोई गेहूं हाल को कोई, बिन खाता दाता के देखो ना सुन को, और हमर पुतैया के धनेसर के पुतैया के गाड़ी दल को तोर बापा मारे दल है कौची। ज्यादा पैसा के गर्मी हो गलो तो बढ़िया से रह बाबू, ना तो शांत कर देबो तुरंते। अच्छा जा चाचा, गलती तो करिए दिल तू, हाथ जोड़ई तो हनी से, अब बिहने बात करवो, जे कहवा से सुनवो, लेकिन ई घड़ी जा। समझा ले बाबू, ज्यादा मातवर हो गना ने तो जरा संभार के चल, नहीं तो बर्बाद हो जी मैं बर्बाद। चल चाचा चल चल चाचा, काहे से ना हो तो पहले तू अपन घरवा के सामने से घेर, बड़का मातवर हो गले से कैसे निकला ऐसे निकले। हाँ ठीक कहे तो ननका घेर, एकरा बहन के बड़का मातवर हो गले ना से देख ले हम। काहे ले सब से मुहमा लगावे जाल कराई हो, नहीं जानी कि सब के जर्जरी है लले कि फलनामा के बेटवा कैसे कमा रहा ले आगे बढ़ रहा है, ये सब तो पीछे घिंचल चाहती और तू जाए खानी से मुहमा लगावे मार देते है ने। हाँ मुँह लगावे के लिए हाल मैं वो तो पहले से लड़े थे लोग पूछी ने, ये सब तो भीड़ा भीड़ी कर लेते तो हम डटलिए से जरा रोकबो कर थी, कहन काहे ये सब से मुँह लगावे जाल कराए थे, जरी काम है। निर्बंसन आवा थी सिनवा तान के बाले बच्चे हमार दुआरिया पर लगा हमरा उजा देता थी। चुप रहा, एकरा बहन के उ सब तो लंगटा थी तो ओखन जोरे हमहू लंगटा करिया। लंगटाए काहे करते, चुप रहा, सही का है, उ सब के पूरा जारी हिला कैसे आगे बढ़ रहा फलना के बेटवा, उ सब के पूरा जरांती हिला ऐसा ही पूरा जुट बना करके आवत नहीं हम रही लड़े। बढ़िया से घेर दे बहन के का तो मातवर है, जाए कैसे जाए से। का है बहन के 52 बीघा हमरे है, मुँहते ला बंद कर देबे मुँहते ला। अरे ऐसे तो कल गाड़ी लेकर के ना जी हैं, फालतू के लड़ाई कर देथुन, बांस घेर देथुन। वैसे तो कल चल जी, वैसे बंधु मातो के घरवा निकल घूर के। बहन के इतना जरान थी ने के घेरे थी हो। ओ खानिए सब हथुन बाले बच्चे जे कल दोहरिया पराल हलथुन। तोहानी कोई कुछ ना बोले जी बाजी, करे दे जे करे थी से हम जाइयो। ई सब ऐसे कहेला घेर ले ही हो धनेसर भाई, कैसे जाता आयता आदमी। जाए ने तोहने के आवे जाए में रोक थोड़ू है, रोकल के लिए सेकरा लिए कि खोल दे बसवा हो। तक केकरा रोके खातिर बास घेरे था हो, अब एगो के चलते सबके ने दिक्कत हो जीता है। साहब के दिक्कत कैसे हुई थे चाचा, तू जाए ने लड़धारवा के रोके थी आए, काहे कि 52 बीघा के मौजैया सब हमरे हव, तो जाए ने कैसे जाए से। तने तोहानी घेरा ही त लगा वैसी दिया घूम के चल गेलो हो, देखी जाई था। जाए ने कई दिन वैसे दिया जीते से हम देखा नहीं है, बरसातवा में कहाँ जीते। के है रे केकरा बदल कहे था हम समझेत नहीं आओ। चनेसरा वाला हो आओ कौन रहता है, 2 रुपया बेटा कमाए लगले तो चनेसरा भांजा के हम गौवा के महता में हो गलिए। मात का भैया एकरा बहन के इतना हरामी हो गले है चनेसरा वाला, 2 रुपया कमाए लगले से। काल गेलिए बिनेसर भाई भीरी सूद पर पैसा लेवे ला पूछे हो से चनेसरा वाला खा खेट के हमरा भगा दिलको कि सूद पर पैसा लगावा है, भाग यहाँ से। लगा है कितना बड़ा प्रधानमंत्री के बेटा है एकरी माई के। बहन के बिनेसर के और बिनेसर के बेटा के जौन चूना लगा रहे नी छौड़ा के भगवाने मालिक है, लेकिन ओखन के सूझबे न करे तो कौन का है। चूना लगा रहे है एकदम बैठा करके मुड़े था, ओखन के कुछ पता चल रहे है। बहन के सऊदिया के अनबुद रुपया है, कमा कमा के भेजले जहा, अब इन्हें दिना बहुसरियले जहा, खेत बेचावा है, खेत खरीदावा है, घर के राशन पानी लावा है, खाद खरी लावा है, सब यही न करा है। वो खानी लगा से हिसाबो किताबो ले हथी कि नहीं ले हथी, बहन के सब एकरे पर छोड़िए दिल थी का। कहवे बिनेसर भाई की तोहनी के कुछ समझ में आ रहा है, माल घिच घिच के मोटा रहा है तोहन से चनेसरा, कहनो हिसाब ले ही। एखान के कहे से कोई फायदा ना हो, एखान तो आ उल्टा एकरे बतिया माना थी जे कहा से ही सुना थी। छौड़ा के नंबर मिली तोल भाई मारा के नहीं तो ओकरा फोन करके ये सब बतिया कहती है हल, आए वो तो नहीं कराए। बहन के कितना दिन के बीजा बना के चल गए है, कई साल के बीज बना करके गेले है हो, लगा 4-5 साल हो ही वाला है छौड़ा के। 5 साल पूरी वाला होते हो, एक ऐसे में गेले है, 2-4 महीना कामे होतो तो ना का सकहियो। आवे तब ने भांडवा फोड़िए हो, बहन के कहना आवा है, ओकर मेहरारू के पोट लेल के है, अब बेचारा के सब पता होते है ये नहीं, अब बूढ़ा बुढ़िया कुछ बोले जानते है ये नहीं, माल बटोर बटोर के अपन संपत्ति बना रहे है। एकरा कहाँ से औकात होई था 2-2 गो ट्रैक्टर खरीद लेना, गाड़ी खरीद लेना, बड़का फिफिनियन उड़ा है कि हम बड़का संपत्ति वाला हो गलियो है। कतवा स्कॉर्पियो खरीदे था दीना, सही बात हो। के तोहरा ऐसी फालतू बोल दे हो। के बोल कल तोर यारवे फोन कैले हलथुन से कहे हलथुन की दीना गाड़ी खरीदे जाइत है स्कॉर्पियो। बहन के 2 गो ट्रैक्टर खरीदलिए से तो सबके गांव घर के नजर पर चढ़ल ही है, और स्कॉर्पियो लेवे कहा। कल से हमरा ही लड़ाई हुए थे से ना हो पाता, आज गोतीवन सब गलिया में बांस लगा के घेर दिल थी कि तू कैसे जिमी से जो, हम वैसे दिया घूर करके अलिए बंधु मातो के घर वा दिया। एकरा से लड़ाई हुए था रे हमनी के नाय हो पाता, के बासवा घेर दिल को है। सब गोतीवन हथी आओ कौन हते चाचा, फेकन महतो, धनेसर महतो, धनेसर महतो के बेटा पुथू, कल घास के चलते कैसे कैसे मैवा और धनेसर महतो के पुतो यही सब लड़ गेल थी हाल, खेतवा देने ओकरे चलते ऐसे कर रहा थी है। कल हमार घरवा पर चढ़ करके गाड़ी गुप्ता भी कैल थी, आवाज देखा गलिया में बांस बांध दिल थी है कि आओ तू कैसे आवाही, ये हमार जमीन हो। त का करी चाचा, ओखन जोरे लड़ाई करिए हो, हम वैसे दिक्का घूर करके चले लिए, सब जा रहा थी हो। देखा फोन करिए दिलथुन। हेलो। हाँ का समाचार है? सब ठीक हो। दीना के सब गोतिवा छेकले हथी, घरवा से ना निकले देत हथी, आकर के पंचायतिया ना करवा। बहन के केकराव का हो गेलै जे दिनवा के घरवा से ना निकले देता है, ओकरा जान भारी है का? रुक तो दिनवा पर फोन लगावा हियै। लगाएबा को चाहिए हथुन बात कर लहा। ई सब काहे ला बात बोल देला फालतू के, ई सब कोई भारी बात है। हाँ हेलो। काउची हुआ पिंटू, कौन तो घर से नहीं निकले दे रहा है तुम लोग को? अरे जराती है गोती नैया के आओ कोची जरा आती सब की कैसे आगे बढ़ रहा है। कैसे आगे बढ़ रहा है? बंदा मेहनत कर रहा है, आगे बढ़ रहा है। जलने वाले काव जलाओ यार, कौन कौन ऐसे कर रहा है? सब गोतीवन हथी आओ कौन रहते। अच्छा गोतिया लोग ऐसे कर रहा है, करने दो उन लोग को, कोई फर्क नहीं पड़ता है। तुम अपना काम पे ध्यान दो। और कह रहा था गाड़ी लाने के लिए, तो क्या हुआ, गाड़ी लाओगे? ऐसी तो दो ट्रैक्टर दे करके जा रहा थी सब, अब स्कॉर्पियो लेके चले तो एक आदो के हार्ट अटैक हो जीते। अरे यार जलने वाले को जलने दो, क्या फर्क पड़ता है। जिंदगी में गोतिया नहीं किसी को हुआ है जो तुम्हारा होगा। अरे गाड़ी लाने के लिए बोल रहा था, जाके ले लाओ, मैं कुछ पैसा भेज देता हूँ। फोर व्हीलर बिना बहुत दिक्कत हो रहा है यार, किसी की तबीयत खराब होता है तो टू व्हीलर से ले जाते हो। अरे अपना गाड़ी रहेगा तो दिन रात कहीं भी किसी को ले जा सकते हो, क्या फर्क पड़ता है। पैसवा कुछ कम रहले है ना, रहे देना 2-3 महीना बाद ले लेबे। अरे क्या फर्क पड़ता है, मैं पैसा भेज रहा हूँ ना, गाड़ी पसंद है तो जा करके ले लाओ। ऑफर मिल रहा है तो ले लेना जी दीना, फोर व्हीलर रहते तो कहीं भी चल जबे आराम से। ऐसे दो चकवा से जाए में बड़ी दिक्कत होवा है। सब परिवार अपन बैठवाए और निकल जबे। भेज दा है ना पैसवा, खाली कहा है कौची। मैं तो बोल ही रहा हूँ ना, मान ही नहीं रहा है, मनाओ उसको, मैं तो पैसा भेज ही रहा हूँ। ठीक है तू पैसवा भेजा ना, हम मनावा ही है ना, ड्राइवरवा यही ना रहता थी। ठीक है फोन करना, मैं भेज दूंगा, लेट हो रहा है, मैं जा रहा हूँ, रखो। अरे छोड़ा कल से यहाँ गाड़ी मत लगाइया, समझ ना। काहे चाचा कोई दिक्कत है का? दिक्कत है ताना तोरा काहे थी, आप कहा दिलिया फिर गाड़ी में कोई दिक्कत हो तो हमरा कहिया ना। ता हमरा काहे मार दे, जहाँ मालिको का ताम लगा देवे करहिया, जाके तू मालिको के ने कहमी हो। अरे मालिकवे गाड़ी लगावे, अब आय हम कहा दिलिया हमार खेत में गाड़ी मत लगाइए ना तो फिर तू समझिए। अच्छा ठीक हो, हम कह देवे, टेंशन मत ले। कौची कहलो फेंकना रे? काहे थे कि कल से गाड़ी हमर खेत में ना लगैया, ओकरे खेत है हो। हाँ हाय तो ओकरे तो कहानी ना है कि खियाजी तो खेतवा। कहा था लो कि कल से हमारे खेत में गाड़ी लगाई तो पंचर हो तो चाहे कुछ हो तो फिर ओकर भागी हम ना ही हो। छोड़ो ती ना लगाइया, संझा से लगा दिया सजानवा के बैरिया तर सब जा रहा थीन रे। पूरा धो रहा है दीना जी, गाड़िया लेला है का? हाँ डॉक्टर साहब हम ही ले लियो, देखा तो ठीक है। गाड़ी तो कंडीशन में हो जी, कितना पड़ लो? अब कितना पड़लो से कौची कहियो, छोड़ा हटावा ने, गाड़ी ठीक है ने डॉक्टर साहब? गाड़ी फर्स्ट क्लास हो जी, देखे में भी अच्छा लगा हो। तब पूजा पाठ हो गला, मिठाई उठाई नहीं खिलाइला। अभी तो लेते ही हो, धो धा के पूजा पाठ कर वो रुका ने। तू आओ सला जला करके गोतिया नैया के हार्ट अटैक करवा देमी, अभी का जरूरी है लेकर लावे रे? जाले के कौन बात है जी, जेकरा भी पैसा ऐसे अपन लेवे करेगा। आई जी दिनवा गाड़ी ललके है, पूरा बापे पुते मिल करके धो रहे है। गाड़ी लेलके है काने धोरा ले चली तो विकास। अभी तो घरे नॉर्मल पूजा पाठ करो डॉक्टर साहेब, रजरापा जी वो पूजा पाठ करे तो तोहरा साथे चले पड़तो। चलबे दीना जी, ई कौन भारी बात है, जरा आवा 20 बोतल महतो ही से। बहन के साही में छौड़ा स्कॉर्पियो लेल के है का रे, बापे पुते मिल के धोवा थी। डॉक्टर वा आवे था ये हवा आवे दही ना पूछा ही है। ओइसे को जी देखा ओने रे। देखा हथिन दिनमा लगा स्कॉर्पियो लेल थे है बाजी, वही धो रहल थी है। बहन की स्कॉर्पियो ले ललके, कितना पैसा कमाए चनेसरा वाला रे बाप। हाँ बहन के स्कॉर्पियो कहाँ से खरीद लेते, लगा हमनी लड़ाइया कर लाई से वही जलावे ला ललको कि आओ देख करके गोतीवा नहीं जलता थी। हमनी कहले जलो रे बहन के, तू कमाई था अपन ला, हम कमाई थी हम अपन ला। का डॉक्टर साहेब कौची बतियाई थला, केकर गाड़ी है जी? काहे तो हाथिन दीना जी की हम ले लिए है। हाँ बहन के ले तो कोची लगा लगानिया में लैलको एक एकरो भाड़ा पर चलावेला चनेसरा वाला, का तो कोची डॉक्टर साहेब? नाई विकास जी लेलथुन ने, हमरा कहलथिन ने कि रैरापा पूजा करावे जीवो ने त चले पर तो तोहरा। बहन के बिनेसरा वाला सऊदिया में कमाए से सब एकरे दे दे है का रे? बहन के अब तो आओ नहीं केकरो लगैते हो, दू दू गो ट्रैक्टर अबरी स्कॉर्पियो ले लेलकै, बहन के थमहैते हो।